आज आप लोगों रे सामी एक और कहानी लेने आयो हूं मैं। कहानी रो नाम है उजली, जेठो और उजली। आ एक प्रेम कहानी है जकी राजस्थानी साहित्य रे मायने या लोक कथावां में कही जावे, जकी कदी पूरी कोनी हुई, अधूरी प्रेम कहानी है। मैं आपने सुनाऊं, बहुत बढ़िया कहानी है, मने बहुत ज्यादा पसंद आई आ कहानी। आ कहानी है मांझल रात में, लक्ष्मी कुमार चुंडावत आ बुक लिखी थी, लक्ष्मी मांझल रात, उणमें कहानी है। आपां कहानी ने स्टार्ट करां आज। उजली। करड़ करड़ बिजली चमकी, आंख्यां में पलको पड़ियो तो पलकां मिचगी। बिजली चमके और आंखां माथे बिजली जिण चमक पड़ी तो आंखां री पलकां है, ए मिचीजी। जाणे सारा डूंगरां में लाय लागी है। जाणे कोई सारा डूंगर, डूंगर यानी जो पहाड़ी इलाका था, उसके अंदर जाणे कोई आग लाग गई है। लाय मतलब आग। घरर घरर बादळा गाजिया। बिछाणा में दबियोड़ा टाबरां आपांरी मावां ने काठी पकड़ लीधी। टाबर आपरी मां ने पकड़ लीधी। बिजळियां रा सळाका लाग रिया, लारे ही लारे इंद्र री गाज। इंद्र भी लारे यूं यूं गजरे, गाजे। जाणे हजारां हाथी एक रे लारे चाल्या वे। वायरो वाजे तो अस्यो के घरां री छतां ने उड़ाई ले जावे। और हवा ऐसी चल रही है कि जैसे कि घरों की जो छतें होती है उनको भी उड़ा के ले जाएगा। परले रो रूप कर आयो, परले यानी परले रो रूप कर आयो। हड़हड़ाटा वायरा रा लाग रिया, ढांडा डांगर बांध्योड़ा रींकवा लाग रिया। जका जानवर बांधे हुए थे वो भी रींकवा नी आवाज करने लग गए। खूंटा तुड़ावे, भड़भड़ाटो मच गयो। और जका जानवर आप खूंटा पर बांध्योड़ा, ऊंटू छुड़ा छुड़ा भागण लाग गया और खलखली मच गई, खलबली मच गई। घरता में बाकी रहण में ओळा तड़ातड़, तड़ातड़ पड़िया। लारे बाकी रियो जिण में बारिश स्टार्ट हुई, बारिश में ओळा पड़ण होगा। मोटा मोटा ओळा जाणे भाटा झरसिया, और ओळा भी बड़ा बड़ा, जाणे कोई मोटा मोटा भाटा, भाटा में मोटा मोटा पत्थर पड़े जाणे कोई। रूंखड़ा माथे बैठियो पंछियां रो साथरो बिगड़ गयो। रूंखड़ा माथे पंछी बैठा, उणों रो साथ भी बिछड़ गो। डूंगर रा जिनवार झाड़ां नीचे जाय जाय माथो छिपाए। पाणी सूं पीटियोड़ा सूं धूज अठीने वठीने लुकता फिरे। और पंछीड़ा भी पाणी में पीटीज गया नी, पाणी रा बूंदो आई लागी और उन भी पीटीज गया, पीट गया, पीटा गया। ये भी अठी उठी लुकता लुकता फिरे, कठी जान पाणी री बूंदों बच जावां। जीव संत सारा वेकल रह गया। जीव और संत वे सारा सारा पाणी हाथे बेवण लाग गया। जीव जंतु है वो पानी के साथ में बहने लग गए। बड़ा डूंगरां में चारणा रो साथ आपरे पशुआं ने सराववा ने आयोड़ा। डूंगरां में चारण आयोड़ा, जका आपरा पशुआं ने चरावण आया था। डूंगर रा खालसा में दूरा दूरा, खालसा नी, जो डूंगरी भूमि होती, खालसा भूमि, जिनमें किणो हक नी होतो, बंजर भूमि होती, बठे सब आपरा डेरा झुपड़ियों बणाई। ई पारले कालसा ओळा आंधी में आपरी झुपड़ियां में धसिया बैठा और सब ओळा हूं डरता आपरी झुपड़ियों में जान बैठा है सब चारण। पोह रो महीनो, पौष मास रो महीनो। इया ठंडी और आज रा ओळा में सूं तो चौगुणी वेगी। पोह रो महीनो वैसे ही सर्दी घणी पड़ती है, लेकिन आज बारिश हुई, बारिश सूं तो सर्दी चार गुणा ज्यादा वेगी। वासदी सुलगाए तापे, सब आग लगाई और आग रे पाड़ बैठा ताप, खुद ने ताप रिया। टाबर मावां ने नी छोड़े, डोकरा डोकरी बैठिया राम राम करता, इंद्र सूं कोप करण री अरदास करे। और डोकरा डोकरी राम राम करता इंद्र भगवान नूं प्रार्थना करे, अब इण कोप ने जको आ परले मचायो इने थोड़ो कम कर दो। एक झूंपड़ी में अमरो चारण 80 बरसां रो बोझो उठायोड़ो, हाथ में माळा। एक झूंपड़ी में अमरो नाम रो चारण बैठो, 80 साल रो। ले गुदड़ी में धसियो, माळा रा मळिया सरकाए, माळा फेरियो गुदड़ो में बैठो बैठो। फाटी गुदड़ी सूं ठंड किसी जावे। कंठ सूं हाथ धूजता जावे, लारे लारे होठ हालता जावे। सी मर्दां ने नींद आवे कोनी। यानी कि जब सर्दी लग रही हो तो नींद के किसे आए। आधी रात, मझ आधी रात घोड़ां री टापां री आवाज सुणाई दी। आधी रात रा घोड़ों री आवाज सुणाई दी। डोकरे रा कान विया वी ई वेळा अठीने घोड़ां री पोड़ सुणी, घोड़ां री हींस वीरी झूंपड़ी रा दरवाजा कने। अचंभे में आय उठियो। देखे तो घोड़ो बारणे रे माथे टाप मार रियो। यानी दरवाजे रे माथे घोड़ो आपरी टापा यानी खुर मार रियो है, हींस रियो है। कुण वेला? कोई जवाब नी, घोड़ा री हींस कोरी, सिर्फ घोड़ो हींसे, कोई आवाज नी आवे सामे हूँ के कुण है। एक धमाको हुयो, जाणे कोई पड़ियो वे। अमरो झूंपड़ी में जाय हेलो मारियो, बेटा ऊजळी उठ, बारे आ, मने अंधारा में सूझे कोनी। अमरो में जान पाछो हेलो मारियो, बेटा ऊजळी थू बारे आ, मने रात रो अंधारा में दिखे कोनी, थू बारे आ। ठंड सूं कांपती गुदड़ी फेंक ऊजळी उठी, संटी बाळी। वीरा उजळा में ऊजळी री काया असी चमकी जाणे काळा बादळ में चांद। ऊजळी एड़ी जाणे कोई काळे बादळ रे मांयने कोई चांद चमकियो है। बारे निकळ संटी रा चांदणा में चांद रे चांदणा में देखे तो घोड़ो ऊभो। जीण में सूं पाणी झर रियो, घोड़ा रे पगां कने सवार गांठ वियो पड़ियो। घोड़े रे पगां रे पाड़े सवार पड़ियो है, गांठ यानी भेळो होयोड़ो। चेतो कोनी, कपड़ा में सूं पाणी टपक रियो, सारो शरीर है वो करड़ो पड़गो। होठ लीला रिया, होठ है वे लीला पड़गा। कपड़ा में सूं पाणी टपक रियो, सारो शरीर करड़ो पड़ गयो, होठ लीला रिया, आंख्यां री पलकां बंद वे। डोकरो झट वीरी छाती पे हाथ मेलियो, देखियो सांस तो आवे। डोकरो छाती माथे हाथ मेल दियो, सांस तो आवे। आंख्यां गदगद उठाय कर ऊजळी वीने झूंपड़ी में लेगी, गुदड़ी पे धाकियो। काका, जीवे तो है सवार। ऊजळी कयो, हाल तो सवार जीवतो है। जीवे तो है बेटी, पण ठंड सूं अकड़ गयो। झट वास दी सळगा, ईने तपवा ने तो मर जावेला, होठ लीला पड़ गया। बाळ दी, तू बाळ दी जगा, अगर तपावा ने तो मर जावेला। लकड़ी तो घर में एक ही नी, कांई सळगाऊं। घर रा सारा गुदड़ा ने ओढ़ाय दीधा। अमरा रे ललाट पे चिंता रा छळ पड़ गया। घरे आयोड़े बटाऊ मर जावेला, घोर पाप। अगर अमरे ने बहुत दुख हुयो, ओ घरे आयोड़ो अपर बाड़ अग्नि नी है, अपर बाड़ लकड़ी नी है, तो मर जावेला। सबसूं मोटो धर्म ईरी सेवा करणो है, वो सोच में डूब गयो। मन काठो कर ऊजळी रे माथा पे हाथ रखतो कयो, बेटी, असवार मर जावेला तो आपां ने नरक में ही जगह नी मिलेला। अगर वो मर गो तो आपां ने, घर आयोड़ो मर जावे तो आपां ने नरक में ही जगह नी मिले। इने गर्मी पूगणी, घर में लकड़ी नी, गुदड़ो नी, हूँ 80 वर्षां रो बूढ़ो, म्हारे डील में गर्मी कठे। एक उपाय है बेटा, तू जवान है, थारा डील में गर्मी ई असवार ने दे तो यो जीवे। थारा कपड़ा उतार, थारी डील री गर्मी ईरा देह में साथे सोय दे। ऊजळी ने थू अब इने जीवा सके, थू थारे शरीर री गर्मी दे दे। 20 बरस री कुंवारी कन्या बाप रो मुंडो देखती रहगी। ऊजळी 20 बरस री टाबर, बाप यूं कयो तो बाप रे मुंडे हामी देखती रहगी। बेटी, ओ धर्म है, पाप नी। नीचे माथो कर ऊजळी आज्ञा मान लीधी। अचेत सूता असवार रे दो फेरा खाय ईश्वर ने साक्षी मान, ईश्वर यानी भगवान, भगवान ने साक्षी दे, आज सूं म्हारो पति या परदेसी असवार वीरी सैया में गर्मी देन सोई। ऊजळी असवार दो चक्कर दिया, दो फेरा लिया और भगवान ने साक्षी मान कह दियो, ओ आज म्हारो पति। थारो उपकार ऊजळो, जिने ऊजळे ने होच आयो, कहे, थारो उपकार जन्म भर नी भूलूंला। ऊजळी रा हाथ पकड़िया परदेसी सवार कह रियो। ऊजळो कहे, थारो जको उपकार है, वो मैं जन्म भर नी भूलूंला। काल रो परदेसी असवार आज आपणो ऊजळी रा अंतर रो स्वामी बण गयो। यानी ऊजळी रे हृदय में बस गो। काल री आसमान सूं ओळा रा गोळा बरसाती अंधारी रात आज री रूपावर्णी रात बगी। ऊपर आसमान में चांद हंस रियो, नीचे मेहो जेठवो। और जो असवार थो, इनो नाम हतो मेहो जेठवा। पोरबंदर रो राजकुमार, जको कि पोरबंदर रो राजकुमार हंस हंसली, हंस ऊजळी रो मन में उजळो वे रियो। आपणा मिलणा एक संजोग हो, डूंगरा में पारस पत्थर मिलियो, वन में शकुंतला मिली। अपण मिलणो बहुत ज्यादा संजोग होतो। मने डूंगर में ने पारस पत्थर मिल गो और वन में अठे शकुंतला मिल गई। शकुंतला मतलब ऊजळी। शकुंतला ने भूल दुष्यंत राजा महलां में जाए तो नी बैठे जावेला कठे ही। ऊजळी रे मन में वहम आयो। ऊजळी रे मन में आयो कि मने वो कठे छोड़ परो ना, पाछा महलों में तो नी जान बैठ जावेला। महलां में तो जाय बैठेला, पण ऊजळी राणी रे साथे। जेठवो पाछो जवाब दियो कि महलां में तो जान बैठूला, म्हारी ऊजळी जकी राणी है, उण हाथे जान बैठूला, उण बिना नी बैठ। चालो आपां चालां, साथे ही चालां। ऊजळी कयो, हालो हाथे हाथे हालो। यूं नी, हूँ थाने परणवा ने आऊंला, 1000 घोड़ा री जान बढ़ाए ढोलां रे धमाके आऊंला। चेलो पाछो के, यूं नहीं हालो, मैं आऊं, जान लेन आऊं, 1000 घोड़ों रा सवार लेन आऊं, थाने पछे लेन जाऊं। लाओ वचन दो। बिना थांबा रा आसमान रे नीचे ऊभो वे सोगन लेऊं। हूँ थारो जीवतो अर मरियो बाथ में घालता जेठो प्रतिज्ञा लीधी। जेठो उजली ने हग करता हूँ। एक प्रतिज्ञा लीधी बाथ में घाल के हूँ जीवतो अर मरियोड़ो थारो। बोलो, थे ही थारा सांचा मन सूं प्रतिज्ञा लो करो। और जो पाछो कह्यो, उजली ने कह्यो, थू भी प्रतिज्ञा कर। उजली प्रतिज्ञा कीधी, हूँ भव भव री थारी, हर भव नी, हर जन्म री थारी। थां सिवा संसार रा दूजा मानवी म्हारा भाई, थां परणो नी परणो, हूँ थाने पति रे रूप में अंगीकार किया। थे मूं से ब्याव करो से मत करो, मैं थाने पति मोन लिया तो पति मोन लिया। सूरज चांद डिगे तो हूँ डिगूं, अगर सूरज चांद डिग जावे तो मैं डिगूं, वरना नहीं। सुख रा दिन तो वातां करता निकले, रातां भागी जावे। मेह ने पावणा किताक दिन रिया करे, बारिश और पावणा तो किताक दिन रहे। एक दिन घोड़ा माथे जीण कसता कसता मेवो जेठवो सीख लीधी। मेवो जेठवो सीख मांग ली। उजली हिचकियां भरती सीख दीधी। जेठवो कोल करियो, एक पखवाड़ा में पाछो। कोल मतलब टाइम दियो, एक पखवाड़ा में पाछो आ जाओ। पखवाड़ा मतलब 15 दिन में पाछो आ जाओ। जेठवो राजा जी सूं शिकार करने री इजाजत लेवे, शिकार रे मिस डूंगरां कानी आवे, उजली सूं छाने छाने मिलवे। जेठवो राजा पाड़ू इजाजत लेवे कि मैं शिकार करने जाऊं, और शिकार बहाने वो रोजीना अठी डूंगर साइड आवे और डूंगर साइड उजली मिलन पाछो जावे करो। दिन में दो एक घड़ी उजली री गोद माथे मेल मन रो ने शरीर रो थकेलो मेटे। रूपावतर री रात में बैठ ब्याव रा मनसुबा बांधे। डूंगर रा वन फूलां रो गहणो बणाए उजली ने सिणगारे। वन फूलां रे जका वन में जका फूल वगैरह लागोड़ा, उन फूलों को गहणो बणावे और उजली ने सिणगारे। फूल कुमलावे नी जठा पहली काळजा पे भाटो मेल आपरे डेरे पो फाटिया आय पासा सोवे। और फूल मुरझावे नी उण पहला दोनों ही अलग अलग हो जावे, काळजे माथे भाटो मेल परो और आप आप डेरे जावे परा पाछा। फूल कुमलावे नी जठे पहली दो घोड़ी रा संजोग में हिवड़ा री बातां करे, पण विजोग री नागी तलवार माथे लटके। विजोग यानी अलग होणी तलवार है वा, माथे माथे आयोड़ी पड़ी। यूं करता महीना बीत गया, महीना बीत गया। बात छाने कितरा दिन रहती, बात छिपावड़ी कितरा दिन छिपे। राजा जाणियो मिनख जाणगा। राजा ने रीस आए, प्रजा में चर्चा चालण लागी। राजा ने रीस आ गई, प्रजा में चर्चा चालण लागी। सारण री बेटी राजपूत रे बहन जो, घोर पाप, हाहाकार मच जावेला। सारण री बेटी होया करे, बा तो राजपूत रे बहन जैड़ी होवे, और राजपूत नु परणीजे तो हाहाकार मच जावेला। मेह री छाती नी पड़ी, राजा रो कोप झेली। मेह में हिम्मत नी होती राजा रो हामी जान बात कह सके कि मैं उजली शादी करूं। संसार रे सामे खुली छाती आपरी प्रतिज्ञा पालणे री हिम्मत नी पड़े। मेवो जेठवो आपरा अंतःकरण ने कचर महलां में जाय बैठा दिया। मेवो आपरा जका फीलिंग होती है ना कठी कचरे में नोक दिए। उजली ने मन में सूं घणो काढ़णे री कोशिश करे, वठीने उजली बैठी आस री बेलड़ी में लाख लाख घड़ा सींच जेठवा री बाट जोवे। दिन में दिन निकलता गया, कोई समाचार नहीं। घर रो काम है, बूढ़ा बाप री चाकरी छोड़ मार्ग पे बैठी गेलो देखे। उजली रोजीना मार्ग माथे बैठी रस्तो देखे, कांई ठा जेठवो आ जावे। बूढ़े बाप री चाकरी छोड़ दी, घर रो काम छोड़ बैठी रहे, बावनी बाट जोवे। दूर सूं घोड़ों रा झूमको रो झूमको जेठवो आतो भी वाला बाट पे खड़िया आय रियो है। उजली री नस नस में उमंग री लहर दौड़ गई। वीरा मन रा आनंद ने जीभ जोर सूं हेलो मार कह दीधो। वे आवे असवार, घुड़ला री घूमर किया। दूर से कोई असवार आ रहे हैं घोड़ों के साथ में। दौड़ ऊपर मगरी माथे चढ़ आंख्या फाड़ जेठवा ने सोधवा लागी। दौड़ मगरी माथे, मगरी धोरे माथे चढ़ी, ऊंची जगह थी वहां पे, और उन घोड़ों में से जेठवा को वो देखने लगी उसकी आंखें। नैणां सूं टल टल करता गालां पे अणबंधिया मोती बिखर गया। और नैणां रे मांयनूं, आंख्यां रे मांयनूं आंसू आवण ढूका और उन गालां रे माथे भी आंसू इण तरह लागता जाणो कोई मोती गालां माथे हुए। अबला रो आधार जको न दिसे जेठवो, लेकिन अबला यानी बुरी किस्मत के जेठवो कठी इने निंग नजर नहीं आयो। हाय म्हारो आधार, जेठवो तो यां में कोनी। अरे म्हारा खराब किस्मत, ताकि मने जेठवो अठे नजर नहीं आयो। उजळी जेठ वाळी याद में रात ने तारां सूं बातां करे, दिन में डूंगर रा भांडा ने बातां पूछे। आषाढ़ रा बादळ निकळ गया, मेह री झड़ लागी, मेह रे नाम रे साथे मेहो नाम ने जोड़ विलाप करे। मोटो ओपणियो मेह आयो धरती धरवतो, मुझ पांती रो रोध एह छांटण वसियो जेठवो। ओ मेह तो मोटो मोटो छांटा बरसाय रियो है। ओ मेह तो मोटो मोटी छांटा बरसाय रियो है। धरती ने धपाय दीधी, पण म्हारे मेहो तो म्हारे माथे एक छांट ही नी नोखी। ओ मेह तो बहुत ज्यादा बरस रियो है, धरती ने धपा दी, लेकिन म्हारो मेहो है जो म्हारे माथे तो एक छांट तक कोनी नोखी आवते। वसंत में लड़ालूंब फूलां ने देख, लपटी बेलड़ियां ने देख रोय दीधी। जेठवा ने बुलावा देबा लागी। डूंगरां री खोह में पिसू पंछियां री लीला देखे, सारस सखुवा री प्रीत देखे, सोचे मानवी सूं तो पंछी चोखा जो आपरी प्रीत तो निभावे। पशु पक्षियों ने देखे बैठी और सारस सखुवे री प्रीत देखे और सोचे के मानव तो पशु पक्षी हाकरा है, जके आपरी प्रीत ने निभावे, आपरे प्रेम ने तो निभावे। इण माथे एक बहुत बढ़िया दोहो है, दुनिया में जोड़ी दोय, सारस ने सखुवो सुणा। दुनिया में जोड़ी दोय, सारस ने सखुवो सुणा, मिलियो न तीजो मोय, मिलियो न तीजो मोय, जो जो हारी जेठवा। ओ उजळी एक दोहो कह्या करे कि दुनिया में जोड़ी दोय है, या तो सारस री या चकवे री। तीजी जोड़ी मैं कित्ती जोड़ी, पण मने आज तक नी मिली। मैं जो जो ने हार गई जेठवा, पण तीजी जोड़ी संसार में कोई नी है। उजळी जेठवा रे आगे आणे री आशा छोड़ बैठी। वी मेहा में कह्यो समाचार कहवायो, अंतर री वेदना रा गीत दूहा बणाय भेजिया। बा आपरा जका गीत है वे अंतर रा जका दुख होता, बा ने एक लेटर लिखियो मेह ने और भेजवा दियो। म्हारा अंतःकरण रे थूं मोटा मोटा ताळ जड़ कूंची ले कठी ने परो गियो। जेठवा थूं आय आया ताळां ने खोल दे तो खुले, नी तो ताळां जन्म जन्म जड़िया रेवेला। उजळी कह्या के थूं कठी गयो परो, म्हारे थूं ताळो लगा लियो, कूंची लेगो थूं, और अब थूं आज इन ताळे ने खोल पाछो। अगर थूं नी आवेला, थूं ताळे ने नी खोलेला, तो जन्म जन्म में ताळा जड़ियोड़ा रेला म्हारे पर। आपणी टोळी सूं, जोड़ी सूं बिछड़ता हिरणां सूं पशुआं रा मन ही दोरा वे। जका आपरी टोळी में रिया करे पशु, वे आपरी टोळी में बिछड़ जावे तो भी उणरो मन दुखी हो जाया करे। जेठवा आपरा प्यारा सूं बिछड़िया किया जीवेला, थूं यूं बता। जेठवा थूं बता, थूं माऊं बिछड़ ने कहीं रह जावेला कहीं? थूं मने प्रीत कर आकाश जतरी ऊंची बिठाए, अब चटकाए पाताळ में जाए नाखी। थूं मऊं प्यार करियो, थूं मने प्यार करन आकाश में ऊंची उठा ली और अब मने चटका ली, छोड़ दी, और छोड़ दी कि इतनी मैं पाताळ में जान पड़ गई। जेठवा अबे ही मने सारा दे, पगतियो बणा दे, मूं जीव छूटूला। जेठवा अब मने सारो दे, थूं साहेब थारा पग वाळी जूती बणा ले, तो ही मैं जीवन रहूंला, यानी मने जीवन मिल जाला। सखुवा री, सारस री और नारी री एक ही बाण है। जोड़ी बिछड़िया पछे ये तीनों जीवे कोनी। सखुवा, सारस और नारी तीनों री एक सेम बात है। अगर वे जोड़ी में बिछड़ जावे तो वे बस जी नी सके, यानी उन्हें मरणो ही पड़े। जीरे बिना एक घड़ी रहणो ही दोरो लागे, वीरे बिना यो जमारो जन्म किया बीतेला। जेठवा थारे बिना तो मने एक घड़ी भी रहणो दोरो लागे, उण बिना तू होचे के पूरो जन्म मैं निकाल दूं, किकर निकालूं, म्हारे वो जन्म नी बीते। हूँ बिलख रही हूँ, थू मने जोगण करियो चलियो गयो के जेठवा, थू मने जोगण बणा गयो परो, हूँ अठे लारे बिलख रही हूँ थारी याद में। उजली घणा कळापा करे, जेठवा ने भूली प्रीत याद दिलावे। और उजली इण प्रकार लेटर भेजे और जेठवा ने याद दिलावे कि मैं अठे बैठी हूँ, थारे वियोग में बैठी हूँ। जेठो उत्तर में कहवायो, जेठो पाछो जवाब दियो, आपणी जूनी प्रीत भूल जा, थू अब पुराणी प्रीत है वा भूल जा, पुराणो प्यार भूल जा। घणा ही चारण है, किरे ही साथे ब्याव कर घर बसा ले। थू चारणां री बेटी, हूँ राजपूत, आपां रे जात रे कारण सूं भाई बहन रो संबंध। थू मने भूल जा, थू किणी चारण हाथे परणीज जा, क्योंकि थू चारण मैं राजपूत, आपां दोनों ही भाई बहन रो रिश्तो है। उजली रे पगां नीचे जमीन निकल गई। सपना में नी सोचे जो बात सुणी, झूठी बात कदे ही नी। प्रीत रो जात रे साथे काई ताल्लुक। उजली रे जमीन खिसक गई, इण बात हुणी भाई बहन री तो। बा के प्रीत रो जाति रो कांई संबंध है? जिण सूं मन लाग्यो जो प्यारो लागे, वो ही आपणो। प्रीत में जात पात रो करणो ही नहीं। जिणूं मन लागगो, जिणूं प्रीत लागी, वो आपरो, जात पात इणमें कठे अड़े। थे प्यार री वीणा बजाई, प्रीत री राग गाई, हूँ तो थारी वे प्रीत में रोय रही हूँ। गंवार जात ने थोड़ी ही झीक रही हूँ। थूं प्यार री बात लगाई मने, म्हारे में प्यार जगायो, और अब मैं थारे प्यार में रो रही हूँ। आ कोई गलत बात तो है कोनी। तरकाल तावड़ा में रेत रा टीबा पे सामे सड़ता ही गत वे, जो म्हारी गत वे री। तरकाल यानी मझ तावड़े में अगर रेत रे टीले माथे अगर कोई व्यक्ति सड़ रियो है, तो उणी जकी हालत होया करे, वा हालत अबार म्हारी होयोड़ी है। हूँ लड़खड़ाय री हूँ जेठवा, ई वगत थूं जाड़ी छाया बण म्हाने थारी छाया दे। हूँ अब लड़खड़ाऊँ, यानी मैं चल नी पाय रही हूँ। और थूं आ और थूं मने मझ तावड़े रे महीने, मझ धूप रे महीने मने छाया दे, पेड़ बण परो। जीं सरोवर रो पाणी पी लीधो वीरो जीव तळायां रा पाणी ने थोड़ी ढूके। एक जानवर जब मानसरोवर जैसे तालाब का पानी पी लेता है, तो वो फिर छोटे मोटे तालाबों का पानी थोड़ी पिएगा। थारा सूं प्रीत कर जेठवा दूसरा सामे नजर नी उठे। अब मैं भी जेठवा थारा हूँ प्यार कर लियो, अब दूजे रे हामी किने नजर उठाऊं, एड़ो थोड़ी हो सके। घणा घणा ओळमा लिख ऊजळी भेज्या केवायो, पण जेठवा रा भाटा जस्यो मन पिघळियो नी। ऊजळी घणा ही लेटर लिख्या, घणा ही उणने मनायो, पण जेठवा रो मन है वो भाटे जियों वेगो, वो पिघळियो नी। कायरां रा काळजा में भिज्योड़ो लोही ऊनो वियो ही नी कठे। और काळजे रे में, कायर रे काळजे रे में लो है वो जम चुको है, लोही यानी खून, खून है वो जम चुको, वो पिघळियो ही नी, चाहे कितनी कोशिश कर ली। के भाई थने जात रो विचार नी, राज ही चावे तो। ऊजळो पाछो जवाब दियो, के भाई थने जात रो विचार नी, थने जात रो फर्क नी पड़े, राजा ही चावे और घणा ही मोटा मोटा राज ही, वाने अरदास कर, वे थारी मनसा पूर्ण कर देला। ऊजळो जवाब दियो, थने अगर राजा ही जोईजे तो थूं किण दूजे राजा ने अरदास कर, वे अरदास थारी पूरी कर देला। यानी कोई दूजो राजा थूं परणी जाला, थूं राजा ने अरदास कर। ऊजळी रे माथे जाणे वज्र पड़गो। ऊजळी एड़ो विचार हुणियो नी हो तो जेठवो यूं केवेला। रू रू रीस री लपटां जळगी। उण रू में रीस आयगी पूरी पूरी। बा आग यूं तपतपा होगी। धिक्कार है आपरे सेंगती सारण खमीरा ने कह्यो। खमीरा यो देश ही खारो निकळियो। खारा मन रा मिनख कोरा मुंडा सूं मीठा बोले, अस्या नुगरा मिनख सूं कस्यो स्नेह। जे ऊजळी ने बहुत ज्यादा गुस्सो आयो कि अठा रा मिनख ही खारा, अठे मुंडे तो मीठा बोले लेकिन नुगरा, जिको केड़ो स्नेह कर सको आप। जेठवा सूं नेह रो भार झेलणी नी आयो, जेठवो म्हारो प्यार नी झेल सके। अरे हूँ अणजाण में कुम्हार रा घर सूं काचो घड़ो उठायो। हूँ भोळी होती अणजाणे में ही जो काचो घड़ो है नी, कच्चो मानव उठा लियो। जेठवा रे बारे में कह दिए, हूँ जेठवा राणा ने म्हारी जिंदगी रे ने भगावा वाळो नी जाणियो। मैं जेठवा ने एड़ो नी जाणियो, वो मने म्हारी जिंदगी हूँ पाछी भगा दे। ई जेठवा म्हारी परदेस री पीर ने पीड़ा समझी। ई तरकस भर भर दुख रा अर जीभ रा बाण म्हारे माथे ताण ताण ने मारिया। जेठवो म्हारे दुख री पीड़ा नी समझी और इण दुख री पीड़ा रे मायने भी वो तीर हूँ, आपरी जबान हूँ तीर है वे म्हारे माथे वो मारतो गयो। दुख सूं दास्योड़ी ऊजळी अब परा सूं डूंगरां पे भटकती भटकती पोरबंदर गई। दुख भर्योड़ी ऊजळी लास्ट में भटकती भटकती पोरबंदर पहुंच गई। जठे जेठवा री राजधानी होती। जेठवा रा महलां आगे 3 दिन भूखी और तिरी बैठी थी। मने एक बार जेठवा थारो मुंडो बताय दे। गोखड़ा री बारी खोल जेठवो मुंडो काढ़ियो, थूं थारे जात रा बेटा ने परण ले, आधो राज थने दे ने बैन बणाय दूंला। जेठवो मुंडो काढ़ियो गोखड़े झरोखा मुंडो काढ़ ने कह्यो, थूं थारे कोई जात रे भाई ने परण ले, यानी थारे जात ले हूँ परणीज ले, जको चारण है कोई, और अगर तू परणीज ली तो थने मैं म्हारी बैन बणा दूंला और थने म्हारो आधो राज्य दे दूंला। जेठवो कह्यो, कने ही रतन नागर समुद्र हिलोळा ले रियो। कने ही रतन नागर है जो समुद्र है वो हिलोळा ले रियो। ऊजळी उठी समुद्र री लहरां में जाय कूद। और ऊजळी उठी उठूं, आ बात सुणनी पड़ी, उठी और समुद्र में जान अपने आप ने सती कर ली पाणी में। और इण प्रकार आ उजली और जेठवा री प्रेम कहानी, उजली आपरी प्रेम कहानी बहुत ज्यादा निभाई, लेकिन जेठवो इण प्रेम कहानी नी निभा पायो। जकी उण समाज री वजह, उण पिताजी री वजह, जकी बातां रो वो सामनो नी कर पायो। आपां ने इण कहानी सुणण वास्ते, सीखण वास्ते बहुत सारी बातां मिलिया करे। अगर आपने आ कहानी पसंद आई हुए तो यूट्यूब चैनल ने हमारे सब्सक्राइब करजो। आगे आपने और बहुत ज्यादा ऐड़ी कहानियां सुणने मिलेला। आपने पसंद आवे तो वीडियो ने लाइक भी करजो। धन्यवाद।